कच्ची कद ते गरज ते बेलियां दा ते हुंदा केड़ा कोई यार विसाए ते हुंदा सिर दा भार पैरां ते सच आंदे लोग दनाए ते इत्थे हर बंदा तरफ मदारी ते इत्थे हर बंदा दर्द मदारी ते जिदा लगदा लंदा दाए ते दुख लगदा पक्कियां फसलां सो ते जदों मुल्क बनांदा राए